मंदिर लिपे चलनी शिवाजी के मंदिर पिए पोतिए जाबा भनी समतुलावा शिवा धैले आचारी हमार शिवा धैले आचारी हमार छोड़ी छोड़ी शिवाजी हो आचारी हम छोड़ी छोड़ी शिवाजी हो आचारी हमार रोवत होई है गोदी के बालक रोवत होई है गोदी के बालक काची रे उमरिया सवरो काची रे बदनिया कहाँ पवलू गोदी के बालक कहाँ पवलू गोदी के बालक गंगा नहाइनी सूरज गोड़वा लगनी आदित्य दिहले गोदी में बाला पाइलू गोदी के बालक गंगा नहाइनी सूरज गोड़वा लगनी आदित्य दिहले गोदी के बालक आदित्य दिहले गोदी के बालक गंगा नहाइनी सूरज गोड़वा लगनी सूरज दिहले गोदी के बालक आदित्य दिहले गोदी के बालक। हे भोलेनाथ रउआ से हम अपन दुख का रउआ तो देखते बानी कि हमार घर परिवार सब कोई निकाल देले बाटे। हमनी के दोनों मर्द मेहरारू के सब कोई कहता कि तोनी के कुलक्षण बासन हमनी के घर छोड़ के भागसन। बताओ कैसे कैसे हमनी के जियत निजे खाता निजे डेरा डंडी में गुजारा करत निजा। अभियो से हमार विनती सुन ली हे प्रभु। और सावन के महीना आइल बा अपन महिमा देखाई हे भोलेनाथ। हम तो पागल संकार बानी हम पूजा पाठ कुछ न जानी जितने हमरे के बुझाला उतने करी ना। हे भोलेनाथ हमरे से कोनो गलती सही होई तो हमरे के माफ़ करम। लागत कि हम पिछला जन्म में जरूर कोनो कष्ट कइले बानी कोनो गलती कइले बानी यही से यह जन्म में हमरा इतना कष्ट मिलत बाटे। आज एगो बाल बच्चा रहे तो घर परिवार सब कोई हमरे के प्यार दुलार दीत न जैसे हमार तीनों गोतनी कितना हंसत खेलत ऐसन रहत ऐसन घर में। आज एगो लइका भी बिना नु हमरे के सब कोई त्याग दिले बाटे। हमारे चलते ना हमार मर्दा के आज इतना दुख होगा इतना घर परिवार रहते हुए खेत बधार रहते हुए हमारे खातिर आज डेरा में गुजारा करतन जेकर मुँह न देखे के ओकरो मुँह देखतन दूगो बात सुनतन आए वो कहियो एती हो जाए हमरा के बोले मत लागस कि तेही को भागर होइस कतना डर डर के हम जियतानी। हे भोलेनाथ हमार गलती सही माफ़ करम हमार विनती स्वीकार करी। हे भोलेनाथ दया करी। ठीक बा प्रभु जी अब हम चलत नहीं। अब उससे हमार गोदिया भरी है ई सब दया करी। जातनी अभी सब काम पड़ल बटे जाई वहाँ का आशीर्वाद ले ही। कहाँ गई वहाँ के घर में नहीं थे ना तो होनिया गरमिया के चलते पानी काटे लोग को तो नहीं थी। अच्छा ये जो सूतल भाई ये जो सूतल भाई गोड़ लागते का रे कितना बेहाल हो गई भूखनियन बुझाता आज गोर से निकालना हमरा 5 दिन हो गए एगो उनके दाना नहीं की कैले पैसा नहीं के भाई एगो समोसा दे देना
पैसा नहीं है वैसे ही मिली या फिर के धइल बा कोई 5 दिन से कुछ पहले नहीं गो कुछ नहीं की गईले कहाँ रहो कोई ना